ऐं टेक्नीकल एजुकेशन जंहिंखे चयो वञे सिंध जे अंदरि उन हवाले सां इदारो आहे इस्टविटा इस्टविटा जे हवाले सां सिंध जे वॾे वज़ीर जा ख़ासि मुआविन जेके शाहिद अबु सलाम थईम साहब जेको प्रोग्राम में गॾु आहिनि अचो त उनसां गुफ़्तू कयूं साईं सलामु थईम साहबु हीउ जेको स्टिविटा आहे अॼु दौर में जॾहिं पाण ॻाल्हायूं था त दुनिया जे अंदरि जेको जॉब इंडस्ट्री आहे उन जे अंदरि जेको सॼी तयारी थी उहा ॾियणु चओ डिपार्टमेंट जे थी पर असां ॾिठो आहे सिंध जे अंदरि उनमें इम्पेक्ट आहे कोन ईअं अदा ईअं आहे त ॿ हज़ार नव में असांजो स्टेपट आहे एजुकेशन डिपार्टमेंट मां धार थियो पहिरीं सॼा इदारा एजुकेशन डिपार्टमेंट में हूंदा ऐं मुंहिंजो वारद साहबु पहिरियों उनजो चेयरमैन मिनिस्टर थियो ॿ हज़ार नव में त काफ़ी उन कमु कयो उन जी ॿ हज़ार ॿारहं में डेथ थी वई उन खां पोइ को बि अहिड़ो एसए इदारे जो मिनिस्टर न रहियो आहे जेको कमु करे सघे इदारो हुयो कामरनि जे हवाले उन्हनि जेको पुॼी सघियो उन्हनि खां उन्हनि कयो आहे मगर जॾहिं हीअ हाणे मूंखे अहम ज़िमेवारी ॾिनी असांजे को चेयरपर्सन आसिफ़ अली ज़रदारी صاحب असांजो चेयर चेयरमैन बिलावल भुटो ज़रदारी صاحب असांजो चीफ मिनिस्टर मुराद अली शाह صاحب उन मूं ते इतमाद करे हिननि मूंखे ई अहम ज़िमेदारी ॾिनी आहे ऐं थोरे वक़्त में तव्हांखे आऊं पाण त पंहिंजे वात सां चवणु मुनासिबु मगर जेको असां में इम्प्रूवमेंट आणण लाइ जेके ए इकदामात कया फ्यूचर में तव्हांखे इदारा आहिनि जेके सिखिया ॾियनि था, जे, जे था, आ, था, था वोकेशनल ट्रेनिंग्स स्कूलस वोकेशनल ट्रेनिंग इंस्टीट्यूट्स गर्ल्स ऐं बॉइज़ जे लाइ ॿिन्ही जी आई बी सी कमर्शल चारि असांजा जी सी टी आहिनि गवर्नमेंट कॉलेज ऑफ टेक्नोलॉजी तवाबशाह में आहे ख़ैरपुर वारो हाणे उनखे यूनिवर्सिटी जो दर्जो ॾिनो हुओ साईं क़ाइम अली शाह उहा हाणे जी सी टी मां उहा टेक्नीकल यूनिवर्सिटी थी वई आहे उन ई प्रिमिस में उहा यूनिवर्सिटी खुली वई आहे ऐं टे जी सी टी कमु कनि पिया न पर इहो छा मतिलबु फ़ाइदो कहिड़ो आहे इनजो ख़्याल में इन्हनि इदारनि मां वाक़ई असां हर साल जेको आहे को वाकई को ट्रेंड माण्हू आलमी सतह जी जेका जॉब इंडस्ट्री आहे उनजे लाइक़ु माण्हू बणायूं था या ख़ुदि पाकिस्तान लेवल जी जेका इंडस्ट्री उन आहे उनजे लाइ हिकिड़ी शइ तव्हां इदारो क़ाइमु करे छॾियो ऐं उन में तव्हां माण्हू बि रखी छॾियो उन खां पोइ उन इदारे में फोकस न हुजे त पोइ इहो थोरो इदारे जो ऐं असांजे ऑफिसर्स जो इंडस्ट्रीस जो तस्लीम थो करे आयो असांजी हुकूमत हुई पोयां अठ साल पीपल्स पार्टी जी हुकूमत हुई मगर आउं पहिरीं बि इहा ॻाल्हि चई हुयसि हिते त इदारे जो एस को मिनिस्टर या स्पेशल असिस्टेंट या एडवाइज़र उहो ॿ हज़ार ॿारहं खां पोइ सादिक मेंबर साहिबु कुझु महीननि लाइ थियो हुओ उन खे पोइ शायदि उहो केस हुओ कोन ते उन उहो एमपीएशिप हुनजी वई उन खां पोइ को बहरालू उन वक़्त में जेको हुओ जूल नेशनलिटी जो हो हुयो त उनमें हुनखे वञिणो पइजी वियो उन में त पोइ उन खां पोइ इदारे जो को बि ऐं इदारे जी पंहिंजी ॻाल्हि कंदुसि न पर हा कानून इहो आहे त जेको असैम्बली चूंडींदी आहे उहो चूंडी आहे चीफ मिनिस्टर खे चीफ मिनिस्टर पावर डेलीकेट कंदो आहे पोइ उहो जेतिरा मिनिस्टर हुनखे ज़रूरत हूंदी आहे जेतिरा जेको स्पेशल असर ज़रूरत हुजे जेको उनजे लाइ बि आहे कैमली मामले छो आँ आँ साज़ साज़ आ, आ, वठी पार्टी में असां हलिया आहियूं ऐं साईं ते को ब्लेम कोन हणंदुसि त साईं जे करे इहो थियो आहे कायमली जे करे पोइ आसिफ़ जे करे न आऊं तव्हांखे क्लीअर करे ॿुधायां थो आसिफ़ साहिब जे करे बि न थियो आहे कंहिंजे करे बि न थियो आहे थियो इन करे आहे जो असो जो जो सिेक्नोलिकल ले एजुकेशन वोकेशनल ट्रेनिंग अथॉरिटी उही मकसद जला हुई तो जे अस इदार में बार पढ़ी निकरन डिग्री निकरन वीकरन तो उन्होंने आसानी से जॉब्स मिली सकन गवर्नमेंट में जॉब्स ब हज़ार यारह में बारह में अस इदार पढ़ी निकता उन तकरीबन असार मां भर्ती कया हिन स्टेवटा वारनि स्टेवटा में असांजा उहे माण्हू कमु कनि था प्लस हींअर जेके जॉब्स हाणे रीसेंटली साईं मुराद अली शाह साहिबु अनाउंस कयो आहे मीटिंग में जेको त बैन लहे थो पियो त इन में वरी असां असां असांजो इहो आहे स्टेवटा में असांजो ॿाहिरि जो माण्हू नथो असां असां एडवरटाइज़ असांजी ॾिसंदो न जार जोन। जार जोन। त असां उहे डिग्रियूं रखंदा आहियूं त बाबा हिन डिग्री वारो हुजे न न पर ॻाल्हि इहा स्टेविटा त खणी उहो साॻियुनि माण्हुनि खे नौकरियूं ॾिए उन सां त को फ़र्क़ु न पवंदो न फ़र्कु तॾहिं पए जॾहिं स्टेविटा जा तरबियत याफ़्ता माण्हू जॉब इंडस्ट्री जे अंदरि पंहिंजो वञनि इंडस्ट्रियल इंडस्ट्रीज़ जे अंदरि वञनि उहे जेको आहे आई टी प्रोफेशनल्स तव्हां तयारु करे ॾियो तव्हां पंहिंजो इलेक्ट्रिशंस तयारु करे ॾियो तव्हां मैकेनिक तयारु करे ॾियो जेके मिडिल ईस्ट जे अंदरि यूरोप जे अंदरि अमेरिका जे अंदरि ॿियनि जाइनि ते जॉब इंडस्ट्री जे अंदरि वञी उहो कमु कनि ऐं उनजे करे जेको आहे पंहिंजो जेको चइबो आहे ज़रे मुबादला जंहिंखे चइबो आहे पंहिंजो फॉरेन रिज़ एक्सचेंज जेके आहे उहे हिते अचनि ॿाहिरां पैसा अचनि उहो त थिए कोन्ह पियो तव्हां पंहिंजनि माण्हुनि खे अलाए सची डिग्रियूं अलाए कूड़ियूं डिग्रियूं वरी उन्हनि खे वरी पंहिंजे इदारे में भर्ती कंदव उन सां छा फ़र्कु पवंदो इंडस्ट्रीज़ ॾे असांजो माण्हू एॾो क्वालीफाइड छो नथो थिए जो इंडस्ट्रीज़ लाइ उनखे करनि इंडस्ट्रीज़ उहे माण्हू इंडस्ट्रीज़ चाहिनि थी स्टेविटा जा तय तयारु कयल जेके इलेक्ट्रिशंस आहिनि ज़बरदस्त आहिनि स्टेविटा जा तयारु कयल जेके आहिनि मिकेनिक्स आहिनि उहे ज़बरदस्त आहिनि स्टेविटा जा जेके तयारु थियल जेके आहिनि पंहिंजो आई टी प्रोफेशनल्स आहिनि उहे ज़बरदस्त आहिनि मतिलबु इन तरह जो त का मां नथो ॾिसां त पोइ उनजे या ख़ुदि यंगेस्टर्स जे अंदरि असांखे नज़र अचे त उहे ॾुकंदा हुजनि त भई स्टेविटा जी डिग्री हासिलु कयूं त ॿियो जॉब मिली वेंदी अहिड़ो क़िस्म जो मां ट्रेंड कोन थो ॾिसां दादा असां वटि इहे न आहे त में बि वञनि था पर असांजो फोकस इन ॻाल्हि ते आहे त हिकिड़ा असांजा जेके ट्रेनीस आहिनि जेके ट्रेनिंग करे निकिरनि था जेके इंडस्ट्रीज़ उन्हनि खे खणे पाण जॉब्स ॾिए इंडस्ट्रीज़ में प्लस असांजो आहे त प्राइवेटली बि कारोबार करे सघनि था असां वटि इदारे शोभा आहिनि असां ए गाॾी जो इंजन सेखा ठाराइण बि ठाहिण बि सेखारियूं था गाॾी हलाइण काफ़ी हाणे असांजा टे ॿ इदारा आहिनि पाकिस्तान एयरफोर्स वारा हलाइनि था हिकिड़ो नवाबशाह में आहे हिकिड़ो शायदि जेकबाबाद में आहे त उहो असां इहो कोशिशि कयूं था त हुननि जेको असांखां इदारा वठी हलाइनि पिया त स्टाफ सॼो असांजो आहे प्रिंसिपल असांजो सुपरविज़न हुननि जी आहे उहे बेस्ट इदारा आहिनि कराची में काफ़ी इदारा आहिनि ॿियनि मीरपुर ख़ासि आहे ऐं काफ़ी अहिड़ा इदारा आहिनि जिन्हनि में बाक़ाइद जेके आहिनि उहे ट्रेनिस उतां जेके निकिरनि था उन्हनि खे बाक़ाइदे उहो कमु करणु अचे थो ईअं न आहे कुझु इदारा अहिड़ा आहिनि जिते इहे तव्हां चओ था त डिग्रियूं वठी निकिरनि था उहे उते क्लास हलनि थियूं अहिड़ी ॻाल्हि कोन्हे मगर कुझु कमी पेशी आहे इन करे चवां थो बाक़ी को एतिरो शॉर्टफॉल कोन्हे को अहिड़ो तव्हांजा घटि में घटि जेके आहिनि इंस्टीट्यूट आहिनि तव्हांजे ख़्याल में केतिरी उन्हनि जे अंदरि जेको आहे पंहिंजो हूंदी

सॼे सिंध में केतिरा ॿार था पढ़नि हा मगर हिकिड़े साल में असांजा जेके ट्रेनीस निकिरनि था उहे अंदाज़नि पंद्रहं सौ खां ॿ हज़ार ॿार जेके आहिनि स्टेवटा जा जेके इदारा आहिनि उन्हनि मां पढ़ी निकिरनि था ॿ सौ ॿावंजाहु इदारा आहिनि माना इहो लॻभॻि जेको आहे अठ ॿार फी स्कूल वञी थींदा न न ईअं टेक्नोलॉजी वाइज़ हूंदो आहे जिते टेक्नोलॉजी आहे उते

त बि अठ ॿार फी इदारे ते अचनि था हर साल एडमिशन वठनि था ऐं उनमें जीअं तव्हां चओ त ॿ ॿ टे टे टेक्नोलॉजी जे अंदरु माना अठ ॿार उन इदारे में वठंदा त माना हिकिड़ी टेक्नोलॉजी ॿ हिकु ॿ माण्हू था तंहिंजे लाइ हीअ जेका सूरत आहे तव्हां ॿुधायो था उहा ॾाढी पूअर आहे छाकाणि त हाणे पंहिंजो सैद मुरादली शाह जॾहिं एमरजेंसी जो नफ़ाज़ कयो आहे ऐं हुन जेका हिकिड़ी ख़ौफ़नाक ॻाल्हि हुन इहा कई आहे त पंजवंजाहु सैकड़ो सिंध जे ॿार जेके आहिनि उहे इदारनि खां ॿाहिरि वेठा आहिनि हाणे जेकॾहिं असांजा ट्रेनिंग वारा इदारा छाकाणि त हू आमतरा माण्हू सम्झे थो बी ए पर करे वियो एम ए करे वियो नौकिरी या न मिलंदी करे करे पर हीअ त टेक्निकल एजुकेशन आहे जीअं तव्हां चओ त भई नौकिरी मिली त ठीकु आहे न त हू पंहिंजी बि खोले पंहिंजो जेको आहे कारोबार करे सघे थो पियो पर हिननि में त एनरोलमेंट सफ़ा घटि आहे काफ़ी आहे इहे एडमिशन वठनि था ॿार पोइ अचनि छो ऐं इन ते मूं ऐं काफ़ी इदारा हींअर आऊं सांगड़ बि हुउसि कराची जा मूं इदारा विज़िट कया आहिनि हींअर असांखे सी एम साहिब जो इहो आहे पंहिंजो मथां खां डायरेक्शन त तव्हां हर पंहिंजो महीने में ॿ डिस्ट्रिक वञो पंहिंजा इदारा ॾिसो ॿियनि इदारनि खे बि विज़िट करियो रोड्स आहिनि हॉस्पिटल्स आहिनि जेको बि आहे त इन ते फोकस इहो आहे त जेके ॿार एनरोल्ड आहिनि उहे उते अचनि छो कोन्ह था ॾिसो न कराची जे इदारनि में सुठनि सुठनि वॾनि इदारनि में जीअं तव्हांखे ॿ इदारा मूं ॿुधाया जेके पाकिस्तान एयरफोर्स हलाए थी उन्हनि में एनरोलमेंट बि आहे उन्हनि में ॿार अचनि था उहे <laughs> निकिरनि था असां वटि जेके इदारा आहिनि काफ़ी अहिड़ा आहिनि कराची, का, कराची कराची हैदराबाद वॾनि शहरनि जी आउं ॻाल्हि कोन कंदुसि जेको पसमांदा इलाइक़ा आहिनि सिंध जा जेके बैकवर्ड एरिया उन में बि असांजा इदारा आहिनि असांजा ॿ सौ ॿावंजाहु इदारा तव्हां सम्झो था सिंध में हिकिड़े हिकिड़े डिस्ट्रिक्ट में बि

असा जो स्टाफ प्रिंसिपल पाया इंस्ट्रकटर्स सिखारींदा टीचिंग स्टाफ आ क्लर्कल या लोअर स्टाफ आस पैं कोशिश कई उन हाजिरी के, के इंश्योर तो वे उचन

टोटल असांजा डाइरेक्टर्स एम डी ई वेहनि था जेके हिते हिते असांजो आहे नीपा चौरंगी खां अॻियां थोरो त उते बि जॾहिं आऊं मूंखे ई मिलियो ऐं पहिरें ॾींहुं सुबुह जो मूं वञी उते सरप्राइज़ विज़िट कयो त उते देरि सां ईंदा हुआ के न बि ईंदा हुआ के देरि सां बि ईंदा हुआ छो जो, जो एतिरो फोकस कोन हान। हुयो हाणे असांजो असांजे जेके इदारनि जारेर जो लिंकेज आहे जारे उहा असांजे हेड ऑफिस सां

पोइ कीअं मतिलबु थींदो पैसा असांजी वेठा पार्टी जी गवर्नमेंट आहे अठनि सालनि खां वठी पार्टी जी गवर्नमेंट आहे अठनि सालनि खां पोइ डिपार्टमेंट जो हेड असांखे ॿुधाए पियो त हाणे जेको आहिनि छवीह इदारा हलनि था

प्रोग्राम जे सिलसिले खे गुफ़्तगु हले थी स्टेविटा बाबति सिंध जे वज़ीर सैद मुराद अली शाह जे स्पेशल असिस्टेंट शाहिद अब्दुसलाम सहीम थईम साहिब साँग सां अचो त उन गुफ़्तगु खे अॻिते जी थईम साहिबु सो हिकिड़ो त तव्हां ॿुधायो त पाबंद बणाईंदा जेको जेको स्टाफ आहे टेक्नीकल स्टाफ जेको जेको ट्रेनिंग ॾिए थो ट्रेनर्स जेके आहिनि उस्ताद जेके आहिनि उन्हनि खे तव्हां बणाईंदा ताकी ॿार अचनि त उन्हनि खे कुझु मिले चलो पर इनरोलमेंट घटि आहे ऐं उहा सिर्फ़ु तव्हांजे लाइ न सैद मुल सिंध जे अंदरि पंजवंजाहु सैकड़ो ॿार जेके आहिनि उहे तइलीमीदारनि खां ॿाहिरि इन तव्हां वटि छा प्लैन आहे त एनरोलमेंट कीअं वधाइबीलमेंट इहो ई आहे त उन्हनि जो माण्हू उन्हनि जा पेरेंट्स ॿारनि जा ॾिसंदा त प्रोपर इदारा वर्क कनि था जेका असां कोशिशि कई आहे त इंश्योर करायूं त हुते स्टाफ अचे टीचर अचनि हुते ऐं इनरोलमेंट ईअं ई वधी सघे थी त पंक्चुअलिटी हुजे टाइम ते अचनि सुबुह जो अठे बजे अचनि जेको टाइम उन्हनि जो वञण जो आहे उन टाइम ते वञनि उते अदा ॾिसो न इहो जेका सीएम साहिब जी टीम आहे

त जेका पंक्चुलिटी न हुई ऐं ईअं त नथो चवां त हंड्रेड पर्सेंट ईंदा हूंदा तव्हांखे चवां त बाक़ाइदा मुंहिंजे इदारनि में एटी परसेंट त चई सघां थो तव्हां चयो तव्हांजा सठि सैकड़ो इदारा सठि सैकड़ो हलंदा चालीह सैकड़ो न आहिनि त चालीह सैकड़ो अचनि पिया हाणे न

टेक्निकल इदार की खराब आ पा जिन धाल रियलिटी के तस्लीम कर दादा मूँ तक तस्लीम कर तो ये सिक्सटी परसेंट इदारा ही गवर्नमेंट जो, जो नो सेटअप आयो इन पैर फिफ्टी का सिक्सटी परसेंट इदारा हलता हुआ यह गाल पर हाँ जी इंप्रूवमेंट आई है आज पंक्चुअलिटी तटाफ सेवेंटी एटी परसेंट स्टाफ सुबुह अचे तो

ॾाढी ख़राबु दादा हिकिड़ी ॻाल्हि तव्हांखे ॿुधायो न काफ़ी त बिल्डिंगूं असांजो डैमेज आहिनि उन में स्टाफ वेहे तव्हां इहो बि पुछो न त बिल्डिंगनि जी छा हाल हालात आहे त उहे डेंजरस पोज़ीशन में अची वियूं आहिनि हिकिड़ियूं असांजो हींअर सांगढ़ में वियो हुअसि पोलीटेक्निकल कॉलेज में उहो नाइनटीन फिफ्टी सेवन में जॾहिं खां ठहियो आहे उन खां पोइ हुनखे कंहिं रिपेयरिंग लाइ हिकिड़ो रुपियो बि ख़र्चु न आहे थियो हुन ते

ऐं तव्हां पाण चयो था, था त उणिवीह सौ सतवंजाह खां पोइ सांगड़ वारे स्कूल ते पंहिंजो हुन ते हिकिड़ो रुपियो बि ख़र्च नथो ठीकु आहे उन जे उणिवीह सौ सतवंजाह खां पोइ तव्हांजे वटि सत साल जेका आहे पंज छह साल ज़ुल्फार अली भुटे साहिब जी हुकूमत हुई उनखां पोइ तव्हां वटि बी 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 साहिबा जूं बि हुकूमतूं हुयूं उनखां पोइ तव्हां वटि जेको आहे गुज़रियल अठनि सालनि खां वठी साईं कैमिली शाह जी साईं मुरादली शाह जी हुकूमत आहे वफ़ाक़ में बि तव्हांजी हुकूमत रही

दादा ॾिसो न इहो हींअर मूं तव्हांखे इहा ई ॻाल्हि ॿुधाई पई त फोकस कहिड़ी ॻाल्हि ते हूंदो आहे तव्हां पंहिंजे ॿार खे सुठे स्कूल में विझंदव त बिल्डिंग बि ॾिसंदो साधा हर शइ ॾिसंदो त पोइ केतिरो बि महांगो स्कूल हूंदो कोशिशि कंदो त तव्हां अॼु पंहिंजे ॿार खे ठीकु आहे दादा हाणे असां वटि इदारनि जी इहा पोज़ीशन आहे त ॿार ॾिसूं था त

ना टोटल सैलरी कंपोनेंट ही सारो कुछ अच्छा माना डेवलपमेंट एंड करंट बजट सज हाँ, मिला जो 1100 हाँ, मिलन वो तो मुझे ख्याल में तमाम घट बजट हाँ, हाँ, हाँ। है बजट जो इशू है तरी ता के चाहो पियो इने में असारी सैलरी मतलब बेनजीर यूथ डेवलपमेंट जो को प्रोग्राम वो भी स्टेबिलिटी आज बात है ना कुछ इदारन में वो बेनजीर यूथ ना बीबीएसवाई डीपी जो को है वो यूथ थाने उहो सॼो असांजे न बी बी एस वाईटीपी हुननि जो अलॻि सिस्टम आहे उन्हनि जो चेयरमैन अलॻि आहे कुझु असांजे इदारनि में बी बी एस वाईटीपी जा प्रोग्राम हलनि था बाक़ी सॼो असांजे हुनमें टेक्नीकल में न आहे तव्हां वाकई सम्झो था त ही जेको एॾो वॾो पंहिंजो डिपार्टमेंट तव्हांखे मिलियो आहे उनखे उहो सिंधी सोसाइटी लाइ तव्हां वटि रिथाबंदी छा हूंदी अदा रिथाबी इहा ई आहे त ॾाढो स्कोप आहे हिन में कमु करण जो हीउ जेको इदारो आहे ईअं तव्हां सम्झो तव्हां ॻाल्हायां त तव्हां मुंहिंजी ॻाल्हि ॿुधो त हिन में ही हिकिड़ो हिकिड़ो जीअं हिकिड़ी मुआशरे जी बैकबोन हूंदी आहे न हीअ असांजो दहशतगर्दी ख़तमु कंदो त तव्हां माण्हुनि खे जॉब्स ॾींदो माण्हू वञी पंहिंजो कमु कंदा माण्हुनि जो ज़हन उॾा वेंदो को ग़लति कमु न कंदा चोरी चकारी न कंदा दहशतगर्दी न कंदा माण्हुनि खे खपे त बाबा इज़त सां पंहिंजे घर जो ख़र्च लाइ माण्हू त इहा बैकबोन इन जे लाइ त असां जेके ट्रेन करे माण्हू हितां कढूं था त असांजो फोकस इनते आहे त उन्हनि खे इंडस्ट्रीज़ वारा खणनि ट्रेनिंग, लो, ट्रेनिंग आहे दादा तव्हांखे वरी वरी ॿुधायो आहे उन लेवल जी न आहे पर आहे

अगरि इदारे में स्टाफ देरि सां थो अचे कॾहिं अचे थो कॾहिं नथो अचे त उन में बि कोताही आहे उहो त आहे पंहिंजी जाइ ते तव्हां पाण पुछा पुछी वेठा आहियो इन करे ऐं तव्हांखे ईअं कोन्ह चवंदो त मुंहिंजो इदारा जेके आहिनि उहे तव्हां हाली विज़िट कयो त उते तव्हांखे सब्ज़ बाग नज़र ईंदा आहियूं उते सभु कुझु मेंटेनेबल आहे कुझु इदारा जेके तव्हां घोटकी जी ॻाल्हि कयो था त तव्हांखे कराची जा इदारा तव्हांखे ऐं ॾेखारिया हैदराबाद जा ॾेखारिया मीरपुर ख़ासि जा ॾेखारिया वञूं लाड़काणे जो असांजो ॾिसो जेको उन में बी टेक जो हैदराबाद का लाड़काने में, में आए आए ला जो असो है कॉलेज में अस बीटेक खोलिए उत्तर बीटेक जहाँ शुरू थी उन् बिल्डिंग जो उनके पी सी वन तो टाई हाँ आ तो बीटेक क्लसरूम टा ये ना बा हाँ हाँ तक वे चव हलो तो मुझा इदारा तुम्हारे तक ब्रिटिश विजन मिसाल तौर तभी महीनों काबिना के थे छा विज़न आहे तव्हां वटि हिकिड़े साल जे अंदरि मिसाल तौरु जेके आहे लॻभॻि तव्हां वटि ॾेढ साल साल जे अंदरि तव्हां इन जी जेका एनरोलमेंट आहे उनखे किथे पहुचाइणु चाहियो था ऐं ॿियूं कहिड़ा उहे पंहिंजो उहो वठणु चाहियो था जंहिंसां इहो जेके इदारा आहिनि ॿ सौ ॿावंजाह इदारा उहे सिंध जी सोसाइटी जे लाइ उहो हिकिड़ो ई बहितर ह्यूमन रिसोर्स पैदा करे सघनि अदा तव्हांखे हिकिड़ी ॻाल्हि ॿुधायां त जेके ॿ सौ ॿावंजाह इदारा आहिनि इहे इन्हनि में जेके नॉन फंक्शनल इदारा आहिनि जीअं तव्हां था चओ त में अगरि को बिल्डिंग में रिपेयर जो कमु आहे कंस्ट्रक्शन वर्क आहे सिविल वर्क आहे इक्विपमेंट्स नाहिनि मशीनरी न ना आहे जेको असां ट्रेनिंग ट्रेन, ट्रेन, ट्रेन कयूं था ॿारनि खे में हूंदियूं आहिनि त था त फुल इक्विप करियूं सी एम साहिब खे रिक्वेस्ट कंदासीं उहो एतिरो इशू कोन्हे सी एम साहिबु तव्हां ॿुधो हूंदो किथे टी वी शोज़ में या किथे तव्हांखे केरु ॿुधायो हूंदो दोस्त तूं चवंदो पैसनि जो इशू कोन्हे पैसा आऊं ॾींदुसि मगरि पैसा ख़र्चु थियनि त शे नज़र अचे ईअं न आहे त पैसा ख़र्चु थियनि त शे नज़र न अचे ऐं अला सही कंदो तव्हां ॾिसिजो त जेका हिते असांजी सिंध काबिना आहे या असांखे जेके असांजे पाटी जे चेयरमैन जा या को चेयरमैन जा असांखे इंस्ट्रक्शन आहिनि त जेको हिन खे हर पंहिंजो जेको काबीना जो मैंबर आहे स्पेशल असिस्टेंट आहे मिनिस्टर आहे एडवाइज़र आहे जेको बि आहे तव्हां पाण सोचे सघो था त जेका पोइ वर्किंग हुई या नथो चवां कंहिंखे बि आऊं चवां थो त सुठो कोन्ह थो लॻे त हाणे जेको आहे तव्हांखे ही ॾेढु साल आहे न ॾेढु साल तव्हां चओ था बाक़ी बचो आहे चोॾहं महीना या पंद्रहं महीना एतिरा बचो त ऐं नथो चवां त आउं अहिड़ो करे वेंदुसि तव्हां अची ॾिसंदो तव्हांखे कोन छो टाइम कोन्हे <coughs> <coughs> बाक़ी असांजी वधीक इहा कोशिश आहे त जेतिरे क़दुरु असां हिन खे सुधारे वियासीं छो जो हीउ हिकिड़ो इदारो कोन्हे ॿियनि इदारनि में तव्हां इंट्रोड्यूस कंदो त उते बि कमियूं कोता हूंदियूं लाज़मी हाणे जेको आहे हीअ त अहिड़ो डिपार्टमेंट आहे जेको जंहिंजी माना वाके, सालनि ताईं असां टॉक शो में सतवंजाह खां वठी मूं तव्हांखे हिकिड़ी ॻाल्हि ॿुधाई त हिकिड़ो कॉलेज जेको ठहियो आहे उनजी केरु रिपेयरिंगी आहे बाक़ी जेके तव्हांखे नवा हीअ को ॿ सौ ॿ हज़ार उणिवीह सौ सतवंजाह में

जॾहिं इहा हालति असां इदारनि जी मालिकी कोशिशि इहा कई आहे त उन मां ई साफ़ु केतिरी आहे त तरजी असांजी हुयो पर हाणे ॾिसो हा <laughs> न असांजा स्टाफ आहे तव्हां इहो बजट ॾिसी वठो इन मां असां स्टाफ खे पेमेंट कंदासीं घटि आहिनि पर सीएम साहिबु असांखे हाणे चयो त बजट आहे पर यूटिलाइज़ थिए

Uh, केतरे कदर uh, परसेंटेज कॉलेजिस uh, में इम्प्रूवमेंट आई आहे या एनरोलमेंट वधी आहे या कॉलेज में आहे ऐं ये कोन थो चवां त हिकिड़े ॾींहुं में तव्हांखे सॼो कुझु करे ॾेखारे छॾींदुसि त जादूगी छड़ी वारो किसाब उहो कोन्हे त कोशिशि कयूं पिया इंस्ट्रक्शन्स इंस्ट्रक्शन जी ॻाल्हि न uh, आहे इंस्ट्रक्शन त ज़ाहिर तव्हांखे गवर्नमेंट मिली आहे त इंस्ट्रक्शन सां माण्हू सिंध जो आवाम ॿधलु नाहे त तव्हांखे इंस्ट्रक्शन या नाहिनि सिंध जे माण्हुनि वोट ॾिनो आहे पार्टी खे उहा पार्टी जेका इलेक्ट थी आहे आइन मुताबिक़ तव्हांजी इहा ज़िमेवारी आहे त इन्हनि इदारनि जी कारकगी दादा ॾिसो न असांखे माण्हुनि वोट ॾिनो आहे असां कारकर्दगी अगरि न कंदासीं त असांखे माण्हू वोट न ॾींदा ठीकु दादा

ऐं इहो ॾेढ ॿ कलाक त तव्हां वॾनि गाॾियुनि खे लॻंदो नंढनि गाॾियुनि जा त ला निकिरी था वठनि सम्झो न त वोट ते मां कम ते वोट कोन था मिलनि वोटनि जी हिकिड़ी ॿी आहे उन ते वरी कॾहिं पाण प्रोग्राम कंदासूं बरहाल उमेद कजे थी त जेके तव्हां अॼु ॻाल्हियूं कयूं आहिनि उन ते तव्हां कोशिशि कंदव त पूरी तव्हांजी वॾी महिरबानी गुफ़्तगु तव्हां ॿुधी शायदि अब्दु सलाम थईम साहबु सिंध चीफ मिनिस्टर सिंध जा जेके आहिनि स्टेविटा बाबति जेके स्पेशल असिस्टेंट आहिनि उहे असां सां गॾु हुआ गुफ़्तगु तौर ते अॼु जदी दौर जे अंदरि जिते साइंस ऐं टेक्नोलॉजी ऐं वोकेशनल ट्रेनिंग ऐं ह्यूमन रिसोर्स जी ॻाल्हि थी उनमें यकीनी तौर ते स्टेविटा हिकिड़ो अहिड़ो इदारो आहे जेको सोसाइटी जे लाइ तमामु रोल अदा करे सघे थो पर जीअं थईम साहिबु पाण ॿुधायो पिया त बदकिस्मती सां उहो निग्लेक्टेड रहियो थईम साहब चवनि था पिया त ईंदड़ जेको बि ट्रेन्यूर आहे उनमें हुन इदारे जे अंदरि ऐं इदारे जे मातहत इदारा उन जान वेण की कोशिश क्या प्रोग्राम वक्त पूरा थे तो मेजबान फयाजनाश क्या सदागढ़